हाँ त जी, सेवा जोहार, स्वागत हे संगवारी हो। जइसने ही मैं नाइट ड्यूटी से निकले हंव, रस्ता में मोला जानकारी मिलिस कि सृष्टि बहन के घर में, जे कि अपन एरिया के सारे जीव जंतु के सेवा करथे, उनकर खाना पीना के व्यवस्था करथे, ओकरे ही घर में आज एक सांप ह घुस गे। अब चूंकि बहन के शादी हो गे हे, त ओकर घर वाले मन बड़ डर्रा गे रहिस हे। जइसना जानकारी मिलिस, मैं पहुंच गे रहेंव ओकर घर में। अब भाई के द्वारा फोटो ला दिखाए गिस। आवा आगे देखथन का होथे। ए तो पिरपिटी हे दाई, कति हे? वो अंदर है। चलो, चलो। बड़े पिरपिटी होही त। मोला सड़िया कस लगत हे। चल ना देखबो, फोटो में आने दिखथे। कति वही पर हे अंदर, चले ना भाई। वो अंदर है। दादा, तुमन फोरेट ओरेट सब डाल दिया का? एक किनारे में डाल के मार। इस बार माता करके नहीं था, लक्ष्मण रेखा खींच दी। अरे, ऐसा नहीं होता है ना, उसका स्मेल कहाँ पे है? उसके पीछे है, ड्रेसिंग टेबल के। इसके? हाँ, इसके ऊपर चढ़ोगे तो दिखेगा। यहाँ चढ़ो ना, यहाँ चढ़ के देखो। वो देखो। हाँ। पिरपिटी। हाँ, पिरपिटिया है। झोला दिया का? झोला? देती जाना है। झोला। हाँ, पिरपिटिया ही है। इधर मत आना बेटा। दो ना झोला दे, जल्दी दे दो। फिर वो बिस्तर इधर बेड नीचे जाएगा तो मुश्किल हो जाएगा फिर। तेरे को परेशान कर दिया बेटा फोरेट डाल के। रुक जा 2 मिनट, ठीक है, पकड़ते हैं, फिर जाएंगे बाहर। आए दाई, हो जाथे अतके, मतलब बड़े हे ना, बड़े मतलब एडल्ट है। हाँ। दीदी। हाँ बेटा। ये वाला झोला चलेगा कि ये वाला? ये वाला छोटा वाला देना। डायरेक्ट पकड़ लेते। उधर जाओ, उधर जाओ। चल बेटी, चलो। तेरे को परेशान कर दिया इन लोग फोरेट डाल के। चलो। नहीं, नहीं, बाहिर लेगत हंव, झन चिंता करा। दाई, पिरपिटिया हे, देख, पीला पीला हावे। अच्छा। हाँ हो। नहीं चाबे। हाँ, नहीं चाबे गा। लेकिन मोला बड़का लगिस हे फोटो में देखे हैं तो। हाँ। ये पकड़ तो। जहरीला सांप है, जहरीला सांप। वो तो छोटे रखे, इतना नहीं रहे। बड़े वाले पिरपिटी है। अब बरसात आथे ना तो पिरपिटी का दिखथे। फोरेट झन डालू ना ए बार। फोरेट डालेंगे ना तो परेशान हो जाते हैं इन लोग, क्योंकि हमको ऐसा लगता है कि लक्ष्मण रेखा जैसा कर दिए तो वो उसको क्रॉस नहीं करेगा, पर उसकी स्मेल से परेशानी होती है। ठीक है, उसकी बदबू से, और वो अम्मा को तो और परेशानी होगा, उसका स्मेल इतना स्ट्रांग रहता है। ठीक है, उसको तुरंत अभी हटा दीजिएगा। ठीक है, प्रणाम आंटी। हाँ। सांप ला सुरक्षित रेस्क्यू करे के बाद सांप निकले म का करना चाहिए अउ का नहीं करना चाहिए, अउ सांप झन घुसरे त का करना चाहिए, ये सब बताते हुए मैं आ जाथंव सांप ला छोड़े बर संगवारी हो स्वतंत्र एरिया म, जेमा थोड़ा बहुत पानी वानी रथे। लेकिन बात तो ये हे संगवारी हो कि ओ दाई ह रहिस हे बड़ जानकार वाली। ओकर बाद फिर मैं सांप ला आराम से रिलीज करथंव, रिलीज करे के बाद फिर मैं निकल जाथंव अपन घर में। अउ जइसने ही मैं अपन घर में वापस निकलथंव, तइसना मोला तुरंत ध्यान आथे, कहीं ए सांप के पीछे दूसरा इही प्रजाति के सांप तो नहीं आ जाही कहिके। ओकर बाद फिर अइसे तइसे मैं घर पहुँच जाथंव, यही सोचत हुए। अउ जइसना ही मैं घर पहुँचथंव, मोला घर पहुँचे 5 मिनट भी नहीं होय रहे, मोला वापस फोन आथे कि उही जगह म उही जसन दिखे वाला सांप ह घुसर गे हे कहिके। अब मोला जइसना जानकारी मिलथे, मैं तुरंत फिर निकल जाथंव वही घर म रेस्क्यू करे बर। आवा देखथन कौन सा प्रजाति के सांप हे अउ वो उही जगह काबर आ गे रहिस हवे। क्या? उधर ही जाली से, साइड से ऐसे दिख जाएगा क्या अभी? क्योंकि ना वो उसका ना पार्टनर है वो, फिर उन लोग अलग हो जाएंगे। फिर मैं जहाँ उसको पकड़ी थी ना, उधर जाओ, मेरे को थोड़ा डर लगता है। ठीक है ना, मैं जा रही हूँ। अब भी ये दे दो, मतलब 1 सेकंड नहीं हुआ है। इधर बाहर। नहीं, हाँ, वो गली में, गली में। हाँ, हाँ। बोरी वोरी है ना, तो बोरी में छिपा होगा। देखती हूँ मैं। क्या बेटा? 2 मिनट रुक जाओ, रुक जाओ, वहीं छोड़ूंगी। रुक जा बेटा। जाने के बाद में एक और दिखा दे। हाँ, वो ना अभी इन लोग का ना मिलने का समय आ गया है ना। हाँ, तो वो फीमेल रही होगी, तो कुछ केमिकल छोड़ते हुए इन लोग आते हैं ना, ताकि मेल को पता चले कि इन लोग यहाँ हैं, ऐसा टाइप का। इसकी वजह से अब इसको भी ना वहीं छोड़ूंगी। हाँ, त संगवारी हो, ए जीव ह उही प्रजाति के सांप हे, जेला हमन कुछ समय पहिली पकड़े रहेन, जेला आम भाषा म पिरपिटी या फिर सीतालट के नाम से जाने जाथे। नॉन वेनेमस सांप हे संगवारी हो, हार्मलेस हे, एकर से जन धन के हानि बिल्कुल नइ होवय। संगवारी हो, जब अइसना जीव मन के मिलन के समय आथे या फिर ऐसे छोटे-छोटे जीव जंतु या फिर रेप्टाइल्स के सरीसृप के मिले के समय आथे, ते मन एक विशेष रूप से फेरोमोन नामक एक रसायन ला रिलीज करथे, जेला सूंघते हुए जो अपोजिट जेंडर के जीव रथे, ओमन ओकर कति आकर्षित होथे। संगवारी हो, एहू समय म उही होय रिहिस हे, अउ जतका जल्दी हो सकत रिहिस, मैं जीव ला रेस्क्यू करे हंव। रेस्क्यू करे के बाद आ गे रहेंव मैं उही जगह म, जे जगह म पहिली वाले सांप ला रिलीज करे रहेंव, ओ जगह म रिलीज करे बर। फटाफट हमन रिलीज कर देन। अउ संगवारी हो, आप मन भी ये बात ला ध्यान रखिहा कि कभी भी कोई भी जोड़ी ह आप मन की वजह से अलग मत होय। विशेष तौर पे हम इंसान मन के हस्तक्षेप की वजह से प्रकृति के कोई भी जीव ला या फिर कोई भी प्राणी ला परेशानी मत होय। फटाफट रिलीज करे के बाद फिर मैं निकल जाथंव अपन घर म। भगवान ला धन्यवाद कहत मैं आ जाथंव अपन घर कति। अउ आत आत एक समाज सेवा कर देथंव अपन मम्मी ला लिफ्ट दे के। ओकर बाद पहुंच जाथंव मैं अपन घर। त संगवारी हो, आप मन सांप से जुड़े या फिर कोई भी छोटे मोटे जीव जंतु से जुड़े जानकारी बर हमन से जुड़ सकत हव। एकर साथ ही आप सब्बो संगवारी मन ला जय श्री राम, जय श्री महाकाल, सेवा जोहार हे संगवारी हो।